अस्सलाम वालेकुम जचाखी जमान चित्तों से गोरिए इंसाफ न्यूज़ मिडन विलोड़ी दे चावणी ताणे सांगा पाक VIP काराकरी टेंट हाउस संगा मिड विलोड़ी चिदादा से काराकरी तो जेहाल के तडेरे पायदा तो पशे रेटिये साउका दा साड़ी डेर मजे दौर दी दा काराकरी शे यो 10 पैकेज दा छे अला पाक ता चाता मुड़ा नूर को अलादा सेक चा वफात नुको चे कचेरे सेक वफात शल बेगे पा अवाला उरेज बंदे दे दिए चे सेमरा कुर्सी दी तंबियोन दी पर्दे दी दा चे सेमरा दी ता बचार केडी दावे फ्रीवी भला पदिए शेवा दा खबरा दो चे किम दिए पे अख्तान काई दिए दा खबरा काई चे पाकिस्तान से का देता चारवी का दुबई से देता चारवी का सऊदिया से देता चारवी दिए दाऊ यही चे मिजो चे किम देगी ओ किम पाकिस्तान दादा मिस पारजे से काई होइवा बला खबर दादो चे आदि दा खबर काई चे मिसंगा चे तो से कलाडर रोकाइए मिसंगा वे पहुते गी प्रोती तैयार वे देरी मिस दे दिए सारा मालूमात काई चे दिए सुगी किम दे काराकरी मालिक ता ताज फारूक को मिर्दे एक सारा खबरें काई खुची दा किम यो पैकेज दो लोस्कड़ा दे आवामे दे पुरा दा पैकेज को मिस शेरान दाली दिला चे मिसाल यो सड़ाई वफात सी बेपा वाला उरेज बंदे का तंबियोन भी का पाड़ दे मिर लेका दूसरा दा मालूमात काई वो मिर दे दना दा मालूमात के चे आया तो मिस दा तो दिकोन खोलिश की दाले बार दा दे बाजोरना लिशकी दे हाल के ता दे उशाया वो मालूमात आवेर का चितो सरा किम किम सामान दा किम साखुलाती दे सरा इंशाल्लाह मिस सरा शो VIP सामान दा बिल्कुल नवी क्वालिटी में रोड़ी दे सऊदिया ने दुबई ना पाकिस्तान से में शा क्वालिटी में कड़ी दे क्राक रे दे गोने वो दे पख्तना आले इंतजाम दा सर इंशाल्लाह चे मिशो मुनासिब रेट था वो इंशाल्लाह बियावा पो गुंडे दिखाने ना इंशाल्लाह मिरोलो सही रेट भी वो इंशाल्लाह चे जर्री पीयर थी मिर 20% डिस्काउंट यही पड़े एगना बात का नोपी चंचन वाली सरा दनवी दगा इस जो शुवी पो पंजाब से स्पिन आस्तर सरा कंबाल आस्तर सरा स्पिन को पे आस्तर सरा कंबाल आस्तर सरा वो सोपचियार जास्ता कुर्सी दर सरा नवी है टिपंडिश सीधा टिपंडिश में रोड़ी चैन शाला पदबाने से बेचा सरा नहीं यो बुलुरे ये दा शेकुला मी देख सर खबरें काई चिदा किम पो सऊदिया पो दुबई बंदे प्रोग्राम ना काई चिदाई सुई बस हो खबरें हो में दमर शुरू दा तज परोक तो के उकड़ेगा ना वो मिर्दा से सब दा चे मिर्द दे हाज वो दे उम्रे ग्रुपी ना भी है लकेस में दा द्राम ग्रुप 8 व 9 फरवरी ता भी है दे उम्रे ग्रुप मिश पैकेज दा 1,45,000 रुपये दा दे मजमुआ गुलपरास पर नोमबंदे दा वो मिर्जाजी लका हार के सम सहूलत वेरकाई वाजी बे पख्तनीना काई चारिया काई आर के समचार काई और बस मिशल का दादे बाने खालती दा मिर्जो दे जोन सारा बिये उम्रेता वो वाजी पो मकाओ पो मदीना से आर के सम सहूलत वेरकाई वो ऐसे तकलीफ नहीं होता चाय मड़ी लका बिल्डिंगी ना कमरे ज़ीरातीना दे तेप दे जूफा दे लका जुराना ना उम्रा पकाई दे तेप ना पकाई लकार के सम सहूलत इंशाल्लाह में दे कैंट तने सांगा दी कोंदा दे पाक कराकरी पनोमो ज द पाक कराकरी वाला सरा यो लका वीटर यो खो शैना बार दे हल्के सरा मिलावे री वोडेर जियोत मिलावे री खो पदक दी कोनो शे दमरा सपोई दो छि दमरा सपोई बे मो पबल दी कोनो शे नूली दिला पता शे जलसे सामान दास्ता पता शे दे वादे आस्ता पता शे स्टेज सामान दा जोड़ी री पता शे दे पख्तन बरोबरी छि कीमतो आबे इंतहाई डेरा सपोई शे काई दाकिम छि दादी कोंदा तो से दा मीडिया वल विलोडो वस्ता दादे मो दे तर दे सही दी कोंदा वो दा छि की मसला पाक टेंट कराकरी मिरान शरोड नाज दे यूनिवर्सिटी बनो पता शे दे काने पकाने मतलब दा VIP हर किस्म मतलब दा छि दे पीशरा सामान पदा शे दस्तयाब दा
و هر قسم و مطلب دا که به داسې غټ پروګرام یا چې هغه د 5000 کسانو پروګرام یا انشاءالله دغه ځای نه به هر شی دستیاب وي. د موږ ذات مونږ دا یوه خبره درته کوو چې ولای دا سامان چې یوسې دا سامان چې دا کوم سامان په دې کو نشي پرېږدی ولای دا سامان چې یوسې ولای دا چې یو راځي که خلک دا پوزیشن وکړي ولای که فقیر شکر ولا نشوه در سره شاګه چې ولای هغه سامان وروړه چې کوم به د میش پوزیشن برابر وي خو دا د میرمشاه په روډ باندې دا کوم د کون چې دی دغه د تاڼې څنګه ولای دغه نه چې یو سامان یې ولای تو خپل وي چې خیر دا وي چې دغه سره هر سامان ملاویږي و دا چې یو ریسه کمانی کا تو ونه ویل چې یاره سامان دغه تا وي وزیر اورور دغه راغلی د نورنګ نه په نورنګ کې داسې سامان نشته لکه په د بنو چې ده هر وي نه ګولای پیژو انشاءالله خدای دې وراوې جوړوي غمونه مې د خدای وساتي امین امین چې شادیر جاړېږي که نه زه به دته راځم پاک کارا کړې ولنه به دا سامان وړم ځکه چې سامان یې ډېر خوند راکړه بلې دغې خبرې ډېر خوند راکړه که نه وایي چاته مړه ګوډه کېږي الله مې دې وساتي امین سامان دی ورکوي مفت تو سے دې خبره ورودلې چې کیم سہولتونه د بانی د پره او کیم سامان د دې سره دا صفوي اور سره لکه تو سے پیکیجونه ورودل اور سره دې لکه دا خبره کوي دی وی چې میژ عمره ته کسولا بیاي عمره ته په طریقه بیاي روالي ته شي کمی نه میژ دې سره خبره وکړه خو په مان شي لکه دا خبره کاو چې کچېره سړی وی چې زه رغ وی آی پی سامان غوړو ورغه اکچولی وروکاو وسترګه مې بچی گئی به تو سے روشیه پاک ټینټ سروس تا چې دا کیمو دی کون جوړ کړه دا د تړې څنګه د چاونی تړې څنګه چې دا او کچېره یو بل خبره دا چې کچېره تو سے ویایې چې می نوې تا سټیج جوړای پکې شه نه او ډیلیا غوړی کښلیه آر شای نوې تا سټیج نه جوړای جلسه تا سټیج نه جوړای چې نه راس قسم تقریب وي څه قسم پروګرام وي دی آر شای سره پیرا دی زڅخی زمان انصاف نیوز کیمرامین ناوی سره اجازه غواړو د خدای په امان.